भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। नवरात्र के तीसरा दिन माँ चंद्रघंटा के पूजा कइल जाला। नमस्कार प्रणाम, हम हैं प्रियंका सिंह और आप सबके स्वागत करतानी एह कार्यक्रम में जेकर नाम बा आदि शक्ति के नव कथा। त आई आज रुआ सबके हम माई चंद्रघंटा के कथा सुनाई कि आखिर ए रूप में माई के कैसे पूजा होला। देखी, जब देवता लोग राक्षसन के अत्याचार से त्राहिमाम करे लगले तो ओही शक्ति के देवता लोग प्रार्थना करे लागल कि हे माँ, आके हमनी के ए राक्षसन से रुआ रक्षा करी और हमनी के एक कष्ट से उबार करी। तो देखी कैसे देवता लोग माई के गोहरावता आ कौने भाव में माई के बुला रहल बा कि हे माई, एक बेर रूप बदल के तनी रुआ आ जाती। तो देखी का भाव बा, हम रुआ लोग के गा के सुनावतनी। जल्दी रूप धाई के आवा हो, बानी दुखिया चरण में लगावा हो। माई जल्दी रूप धाई के आवा हो, बानी दुखिया चरण में लगावा हो। माई जल्दी रूप धाई के आवा हो, बानी दुखिया चरण में लगावा हो। दैतन के अत्याचार बढ़ल हो, देवता के कपार विपत्ति मोढ़ल। दैतन के अत्याचार बढ़ल हो, देवता के कपार विपत्ति मोढ़ल। रूप बदल के चली आई तू, देव करे पुकार तू ढल जई तू। हो माई रूप बदल के चली आई तू, देव करे पुकार तू ढल जई तू। वेद गावे माई के गुणगान करे, पूरा होला कामना जे भी ध्यान धरे। दैतन के अत्याचार बढ़ल हो, देवता के कपार विपत्ति मोढ़ल। दैतन के अत्याचार बढ़ल हो, देवता के कपार विपत्ति मोढ़ल। सुन के देवन के बानी हो, पल में प्रकट हो गईली भवानी हो। सुन के देवन के बानी हो, पल में प्रकट हो गई भवानी। सुनी के देवन के बानी हो, पल में
सुन के देवन के बानी हो, पल में प्रकट हो गईली भवानी हो। देवता लोग खुशियाँ मनावे, सब लोग माई के गोहरावे। देवता लोग खुशियाँ मनावे, सब लोग माई के गोहरावे। देवता लोग के एह प्रकार से गोहरावला के बाद मैया भगवती अपन रूप धके देवता लोग के समीप आवतारी और उनका घंटा के नाद से दैत्य के हृदय एकदम कांप उठल बा। अब दानव लोग कैसे कांपता, कैसे डेराता मैया के अइला से, उ रउआ के एक गीत के माध्यम से सुना रहल बानी। अरे असुर के लागे बड़ी डरवा हो, सुनी घंटा के डंकरवा। असुरा के लागे बड़ी डरवा हो, सुनी घंटा के डंकरवा। असुर के लागे बड़ी डरवा हो, सुनी घंटा के डंकरवा। असुरा के लागे बड़ी डरवा हो, सुनी घंटा के डंकरवा। सोचो तालो मन में कि शक्ति कौन आईली, शक्ति कौन आईली हो, शक्ति कौन आईली। अब ऐसन भइल बा कि माई के अइला से सारा असुर में जोन बात दहशत डर हो गइल बा कि मैंने ऐसन कौन शक्ति आ गइल जेकरा वजह से पूरा माने कि तीनों त्रिलोक जोन बा उ माने कांप रहल बा। चंद्र घंटा के रूप माई जैसा ही देखाईली, जैसा ही देखैली रूप, जैसा ही देखैली। अरे सोचो तालो मन में कि शक्ति कौन आईली। चंद्र घंटा के रूप माई जैसा ही देखाईली, लागे मन में बिगड़ी बाजारवा हो, अरे लागे मन में बिगड़ी बाजारवा हो, सुनी घंटा के डंकरवा। लागे मन में बिगड़ी बजरवा हो, सुनी घंटा के डंकरवा। लागे मन में बिगड़ी बजरवा हो, सुनी घंटा के डंकरवा। भक्तों के रक्षा मैया दैत्य के संहारेली, दैत्य के संहारेली हो, दैत्य के संहारेली। शरण में जाला जे भी सबके उबारेली। सबके उबारेली हो, सबके उबारेली। भक्तों के रक्षा मैया दैत्य के संहारेली, शरण में जाला जे भी सबके उबारेली। हरे रामा रहेले चरणवा हो, अरे हरे रामा रहेले चरणवा हो, सुनी घंटा के डंकरवा। हरे राम रहेले चरणवा हो, सुनी घंटा के डंकरवा। असुरों के लागे बड़ी डरवा हो, सुनी घंटा के डंकरवा। असुर के लागे बड़ी डरवा हो, सुनी घंटा के डंकरवा। असुरों के लागे बड़ी डरवा हो, सुनी घंटा के डंकरवा। असुर के लागे बड़ी डरवा हो, सुनी घंटा के डंकरवा। असुरों के लागे बड़ी डरवा हो, सुनी घंटा के डंकरवा। माई के माथा पे चंद्रमा आ हाथ में घंटा रहे। माई के ई स्वरूप देख के
देवता लोग के मन हर्षित हो जाता। तो देखी कैसे माई के सामने देवता लोग विनती करता। देखी का भाव बा आप सबके सामने प्रस्तुत करता नी। करे बिनतिया देव करे बिनतिया देव करे बिनतिया करे बिनतिया देव करे बिनतिया देव करे बिनतिया काली हो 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 देव करे बिनतिया देख के रूप देव कैले विश्वास हो कैले विश्वास हो कैले विश्वास हो यही रूप कई दी है दुष्टन के नाश हो दुष्टन के नाश हो दुष्टन के नाश हो भिन्न भिन्न रूपे पूजाली माँ काली हो भिन्न भिन्न रूप पूजाली माँ काली हो कर बिनतिया देव करे बिनतिया देव करे बिनतिया काली हो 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 देव करे बिनतिया गुंज जयकार सगरो पर्वत पहाड़ हो पर्वत पहाड़ हो पर्वत पहाड़ हो भक्ता दुआरे घुमस चैत कुआर हो चैते कुमार हो चैते कुमार हो जे भी शरण आवे देवल तार हो जे भी शरण आवे देवल तार हो कर बिनतिया देव करे बिनतिया देव करे बिनतिया काली हो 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 देव करे बिनतिया जब जब बढ़ल धरती पे अत्याचार हो बढ़ले अत्याचार हो बढ़ले अत्याचार हो दुर्गा चामुंडा रूप ले लिया अवतार हो ले लिया अवतार मैया ले लिया अवतार हो जब जब बढ़ल धरती पे अत्याचार हो दुर्गा चामुंडा रूप ले लिया अवतार हो कर बिनतिया देव करे बिनतिया देव करे बिनतिया काली हो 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 देव करे बिनतिया माई देवता लोग से कहा तारी कि रवा लोग बिल्कुल भी ना घबराई। जब जब धरती पर अत्याचार बढ़ी हम अपन कोनो न कोनो रूप बदल के आईब और जब जब जौना रूप के जरूरत पड़ी हम उहे रूप ध के आईब और दुष्टन के संहार करब और अपना भक्त के लाज बचाईब। त आई माई के का भाव बा का देवता लोग से उ कौने भाव में अपन बात के कह रहल बाड़ी रवा सबके गीत के माध्यम से सुनावतनी। जब जब धरती पे अत्याचार भइल नाना रूप में मोर अवतार भइल जब जब धरती पे अत्याचार भइल नाना रूप में माई अवतार भइल जे जवना रूप में याद कइल आई के दुआरी फरियाद कइल जवना रूप में याद कइल जाई के दुआरी फरियाद कइल जे जवना रूप में याद कइल आई के दुआरी फरियाद कइल मनोकामना सब पूरा हो गइल भवसागर से नव पार भइल मनोकामना सब पूरा हो गइल भवसागर से नव पार भइल
जे नव दिन हमके ध्यावेला सुख शांति समृद्धि पावेला। जे नव दिन माई ध्यावेला सुख शांति समृद्धि पावेला। जे नव दिन हमके ध्यावेला सुख शांति समृद्धि पावेला। केहू लौटे न खाली दुआरिया से दर्शन करेला जे तैयार भइल। केहू लौटे न खाली दुआरिया से दर्शन करेला जे तैयार भइल। सृष्टि से भी पहिले आइला ब्रह्मांड पूरा बनाइला। सृष्टि से भी पहिले आइला ब्रह्मांड पूरा बनाइला। सृष्टि से भी पहिले आइला ब्रह्मांड पूरा बनाइला। अत्याचारी राक्षस के मरला से लाल हमार तलवार भइल। अत्याचारी राक्षस के मरला से लाल माई के तलवार भइल। जब जब धरती पे अत्याचार भइल नाना रूप में मोर अवतार भइल। जब जब धरती पे अत्याचार भइल नाना रूप में माई अवतार भइल। यही देवी के भक्त आपन इच्छा लेके नवरात्र के तीसरा दिन पूजा करेले और आपन मुराद पावेले। त यही से ए देवी के चंद्र आ घंटा के चलते चंद्र घंटा नाम पड़ल। त आई गीत के माध्यम से सुनल जाओ कि काहे ए माई के चंद्र घंटा नाम पड़ल। तीसरे दिन करे लोग पूजनवा चंद्र घंटा माई के। तीसरे दिन करे लोग पूजनवा चंद्र घंटा माई के। तीसरे दिन करे लोग पूजनवा चंद्र घंटा माई के। तीसरे दिन करे लोग पूजनवा चंद्र घंटा माई के। माई के पावन दिनवा जब जब आवेला। माई के पावन दिनवा जब जब आवेला। एही देवी के कथवा लोगवा सुनावेला। एही देवी के कथवा लोगवा सुनावेला। माई के पावन दिनवा जब जब आवेला। एही देवी के कथवा लोगवा सुनावेला। लाल फूल चढ़ेला चरणवा चंद्र घंटा माई के। लाल फूल चढ़ेला चरणवा चंद्र घंटा माई के। लाल फूले चढ़ेला चरणवा चंद्र घंटा माई के। लाल फूले चढ़ेला चरणवा चंद्र घंटा माई के। माई महारानी पर जे करे विश्वास हो। माई महारानी पर जे करे विश्वास हो। मूर्खों भी पंडित होखे जैसे कालिदास हो। मूर्खों भी पंडित होके जैसे कालिदास हो। माई महारानी पर जे करे विश्वास हो। मूर्खों भी पंडित होखे जैसे कालिदास हो। लौटे ना खाली जलज भवनवा चंद्र घंटा माई के। लौटे ना खाली जलज भवनवा चंद्र घंटा माई के। लौटे ना खाली जलज भवनवा चंद्र घंटा माई के। लौटे ना खाली जलज भवनवा चंद्र घंटा माई के। ब्रह्मा कुबेर रोज हाजिरी लगावे हो। ब्रह्मा कुबेर रोजे हाजरी लगावे हो।
भजन सुनावे हो, महिमा गावे ला पूरनवा चंद्र घंटा माई के, महिमा गावे ला पूरनवा चंद्र घंटा माई के। महिमा गावे ला पूरनवा चंद्र घंटा माई के। तीसरे दिन करे लोग पूजनवा चंद्र घंटा माई के। त ई रहल चंद्र घंटा माई के कथा। तब प्रेम से बोली चंद्र घंटा मैया की जय।